اللهم صل على محمد وعلى آल मुहम्मद। अस्सलामुअलैकुम वीवर्स, आज हम तख्ती नंबर 2 का ये नूरानी कायदा तख्ती नंबर 2 का लेसन 2 का ये हम पार्ट 2 पढ़ेंगे। आप वीडियो के लास्ट तक बनी रहेगा, इंशाल्लाह ताला आपको बहुत फ़ायदा होगा। सबसे पहले है इधर नून खो, नून खो, या हा बा जीम, बा जीम, या मीम, या मीम, बा मीम, नून मीम, नून मीम, ता मीम, ता मीम, सा मीम, सा मीम, बा या, या नून या, नून या, ता या, ता या, सा या, नून बा लाम, बा नून लाम, ता नून लाम, या ता लाम, या सा लाम, नून बा नून, बा नून नून, ता या नून, या सा नून, बा सा नून, जीम हा खो, हासा खोबा, जीम ता हाता, या जीम बा, बा बा खो ता हा बाता, बाता, या हा, ता नून हा, या हाबा, बा हा अलिफ, बा हा अलिफ, बा हा मीम, दाल दाल, जीम दाल, खो दाल, रो जा, रो जीम रो, खो जा या रो ता जा, सीन शीन, सीन लाम, शीन लाम, सोद वोद, तो जो आइन ओइन, आइन जीम, ओइन हा, बा आइन, या ओइन, बा आइन दाल, ता ओइन दाल, फा قاف واو قاف لام فا واو قاف واو نون
قاف را نون قاف را يا فا را يا فا ميم ميم همزة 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 ألف همزة ألف همزة واو همزة يا سين همزة لام سين همزة لام همزة ألف همزة واو همزة يا سين همزة لام